सेन मार जय सेवालाल, म छू मदन राठोड, तम देख रे छो मदन studio YouTube channel. मार channel first time आयो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद। गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। थोडा होटो सरका। श्री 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 जगद्गुरु सेवालाल महाराज चरण कमले नमन करन, चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती जगदंबा चरणेन कोटी कोटी नमन करन। हा, नागनेटी दामलू नायक तांडा, ए नगरीर नायक कारभारी, डाव सांड, लीडर सरपंच, काकी दादी, माता भेने, बंधु बळगा, दूरे दूरे ती आमेले भजनेर अभिमानी भक्तगण, पै पामण, बेटी जमाई, समधी समधन, आत गोत, दोस्त मित्र बंधु बळगा, हमारा गणगोत, नसाबी हसाबी, पंच पुढारी, ग्राम पंचायती member, TPS member, ZP member, हमार से गणगोते, हमार वडीती, हमार मंडळी वडीती पहिला प्रथम हात जोडन राम राम करन। आज जगद्गुरु सेवालाल जगदंबा भवानी जात्रा महोत्सव माई हमने दूसरा बार आमंत्रण मळो भगवानेर गुणगान गाय सारू, भगवानेर एक मर्यामार स्तुती गाय सारू, बंजारा समाजेर एक आचो दिशा दकाळे सारू। आज नगरी वडीती आपण गणेश राठोड रे बापू कच्छो। हा, हा। घणो प्रयत्न कीधो तो नगरी वडीती शेर नायक नेता वडीती आमंत्रण देतानी हमने अतेलगा बलाज गणेश राठोड। प्यारे सज्जनो, हम काई एवढा महान पंडित कलाकार कोनी। शाबाश। तमने नी मालम छ। हा। काले काले ती सावित्राबाई भजने रूपेर माई आमेली छ। काले काले ती बोलरीच बाई। काल होईच ना, आज बोलायला यायचा। हॅलो। बोले बोले माई काई भूल वे जाय। हा। बेटी या भेन मानन तमारे खोळे पदरेम लेके, हॅलो। बेटी मंडळी नगरी वाळेन हात जोडन राम राम करन। शाबाश। राम नामेमा साथ देवाळो। हा। हरिभक्त पारायण हमारो चंद्रकांत, हा, पवार, पोलीस। पोलीस। हम भी काई कम छा, हम भी टीचर। भिया पोलीस, बाई टीचर। भारी जोड लगाडो गणेश भियाला। हा। या, ये माई घाल रे भिया जरा। हमारा, हा, पवार टीमे वाळेन भी हमार वडीती, हमार मंडळी वडीती धन्यवाद करन भजन सुरुवात कराचा। शाबाश। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की। जगेन तारेवाळ जगदंबे मायान की। संत तपस्वी रामराव महाराज की। जेताभाई आश्रम की माता मातोश्री की। गुरुवर्या नारायण महाराज की। हा, हमारो तमारो। हा। मदन स्टुडियो। हा, YouTube channel. शाबाश। हुणसगी। हा। मदन स्टुडियो। हा। YouTube channel director. Director. सारी देशेन संदेश पुचायवाळो भिया। सारी देशेन। हा। आपण आताच। हा, बोलाचा। दामलू नाईक तांडे माई कार्यक्रम करेचा। वा रे वा वा वा। विश्वेर गोर बंजारा भाई से देखच। अंदूर चॅनल। अंदूर चॅनल। हा। विश्वेर। हा, गोर बंजारा भाई देखच। से भाई देखच। देखच। आपण बंजारारो बेटा। हा वा। संदेश देरोच। देरोच। ओर चॅनलेन। सेन सपोर्ट करणो। सपोर्ट करणो। लाईक करणो। लाईक करणो। कमेंट्स करणो। कमेंट्स करणो। घंटीन बटन हलाणो। आता भजन आव सेठ। घंटी छे मोबाईलेम रचू। हा, काई को टणको वाजत नाही। आता हो जाती छड़ सावित्राबाई, चंद्रू भिया, शाणू महाराज, शांत। सी आजो माय। धन्यवाद। हा। तर सज्जनो, अरे वा वा। आपण काई कमी छे? छे नी। समाजेर आपण चॅनल छ तो से भाई बहन सपोर्ट करणु के सावित्राबाईर कळजेर गाठेती। अरे वा वा। से मार गोर बंजारा समाजेन। शाबाश। वंदन करायचं। हाव नी। अन भजनेन सुरुवात करायचं। अरे वा वा। भिया, हा। चराचरे वास करवा चैतन्य शक्ती। ए या। चामुंडी दुर्गा। शाबास। वो भवानीरो। हावा। जगद्गुरु सेवाभायारो कार्यक्रम छ। अच्छा, अच्छा, अच्छा। जना वोन हानू कच। अरे गडी, हरत दे। भिया। हावा। ए आजो मारी याडी लेला अवतार। ए हरी हरी रंगडे हाते मा तलवार। ए आजो मारी याडी लेला अवतार। जहाँ जहाँ होती है धर्म की हानि, वहाँ अवतार लेती है अम्बा भवानी। वहाँ अवतार लेती है अम्बा भवानी। शाबाश। ए याडी। हा। आज शाबाश। 30 ती पकडन 40 हजार लगा खर्च कर मेले तो शे घरे घरे। एक एक घरे। एक एक घरे। हा, 30 ती 35 हजार खर्चा छ। आईन भाया। हा वा, सेवा भाया। सेवा भाया। आईन। आईन भाया। वो भायारो जात्रा। वेगो राज। आज मरियामारो जात्रा मनायचो। हा। एक एक घरे मिनिमम काई छे तो 30-35 हजार रुपया खर्चा मेलोच। हा। 10-10 हजारेर, 12-12 हजारेर, 16-16 हजारेर बकरा। बकरा। 16-16 हजारेर बकरा। बकरा लायचं। 5-5 हजारेर ओटी। मोटर, दारू, बगर दारू, सगासण दारू, बोटी खावच गे। काय समजी मंगायची ग? हम तो नाळी नाळी आमेलोच। हा, हम तो कोटर पीमा, बीरस पीमा जागची। वो केर को, एके नाम सिग्नेचर छ कच। हा। एके नाम काई को चॉईस कच नी? एके नाम पेपर, एके नाम सिग्नेचर, एके नाम ओटी। पियाळेन मालम, हम काय मालम। चंद्रू पोलीसेन मालम बाबू। तम पिये नी काई? हा, पीमानी हम। प्यारे सज्जनो। नाके लगाडा लार मेल जामा तो वरू चढ दास। ग्रेट केडूलाल गोरमाटी बंजारा समाजे। शाबाश। आज 30 ते 40 हजार ला खर्च करच। अच्छा, अच्छा। होटो सरकेनी। ऊ मार गोरमाटी। आणि आपला तन मन धन भाव भक्ती मेलतानी जात्रा मनावच। शाबाश। पई पामण सगासेण मासी मासा फुफी फुफा बेटी जमाईन से। शाबाश, खरा ना। खरान गोळा करले तानी आज। हा वा, तन मन धन भाव भक्ती मेल। असो प्रेम दच। अरे वा, वा, वा। त्याला भजन कच। अरे वा। हे जगदेव पवारेन भक्ती कराए। अतराज कोनी कार्य किदे मरियामा? हा। ए याडी। शाबाश। तू? चराचरेम तू छी। चराचरेम तू छी। रोमे रोमेम तू छी। कणे कणेम तू छी। गरीबेर झुपडीम तू छी। अमीरेर महिलेम तू छी। तू छी। भवानी। शाबाश। आज हावनी। महिषासुर मर्दन की केराई। हा, वा, वा, वा। दैता लोकुन मारन काटो काढीन देव लोकोरो जीत कीधी। शाबाश। अन आज हावनी। तांडे तांडेर माई तारो वास। वास। केगो तो रामराव महाराज। वा रे वा, वा। रामराव महाराज केगो तो। केगो रे। आज तम से बंजारा समाज तांडे तांडे ती, मुली मुली ती पवरान आरे छो। आरे छो। सवारेरो काई भरोसो। हा वा। तम पवरान आव छो केन काई गॅरंटी। पण तांडे तांडे मा। हा, मंदिर बांधो। सेवा भाया मर्या मार मंदिर बांधो। बांधो। येन गोकुळ धाम समझो। हा वा। येन? हा, गोकुळ धाम समझो। गोकुळ धाम। हा। येन पवरागड समझो। केन? अन आते तीज। हा वा। आई भाईरो दर्शन करले तम पावन वे जाओ। केन वचन केगो रामराव वचन केगो रामराव बापू। अरे वा। केन आज। हावनी। हम राते भी कार्यक्रमेन गेते। हा। 40 घरेरो तांडो र। अरे वा, वा, वा। आतो आचो भव्य मंदिर बांधलेले। हा। आपण गोरमाटी काई। वा रे, कमी छेनी। सेवा भायार। हा वा, भक्त छा। मर्या मार। हा, भक्त छा। और सेवा करेन काई कमी छेनी। छेनी रे। जना वो याडीर आपण। हा। वंदन कीदे छा। वा, वा, वा। जगद्गुरु सेवा भाया। जगदंबी माया। मर्या मा याडी। हा। तू भायान जलमेन लाई। लाई, लाई रे। केन हमने नंगारा मळो। नंगारा मळो। हमने भजन कळो। तांडो मळो। हमने नागनेटी दामलू नाईक तांडो मळो। खायेन बोटी मळी। बाटी खाले तम। हा, सेवा भायारो पुण्य अस। मर्या मा याडी। सेवा भाया भजन न बोलतो। न बोलतो। गुडी न भांदते। न भांदते। बकरा न काटते। हा बा। तांडेवाळे आपण बुलाते कोनी, बोटी घालते कोनी, पिसा देते कोनी। हावनी। सेवा भाया। हा। मर्या मा याडी तारो उपकार छा। छे या। वो भायान तू जलमे। लाई रे। लाई छी के। हा। ई मार बंजारा समाज। हा। हमने सुंदर मूर्ति तमार देखेन मळी। मळी, मळी रे। प्यारे सज्जनो। हावनी। तम देख। तम भगवान छो। तम देव छो। तम सेवा भाया छो। हा। ये बेटे छ कोशे? हा, सेवा भाया छ। एवढी बेटे छ कोशे? जेता भाया छ। एवढी बेटे छ को? ओ रामराव बापू छ। अन ओडी हुबे छ को? ओ हनुमान छ। ओडी हुबे छ को हनुमान छ तांडेर भार। हनुमान तांडेर वाटे पर रसनी। हा। जना हनु कच। अरे वा वा। जना भाया। देख रे। हमने तू। हा, नंगारा। ताला तंबूल नंगारा दिनो छी, वाजा दिनो छी। वा, वा, वा। तारो उपकार गोरमाटी समाजे पर छा। छा। भजन कच। शाबाश। सेवालालेन जलमेन लाये मारी। काई मीठो छ देख तो भजन। हाव। सेवालालेन जलमेन लाई मारी याडी, ए सरसी खोळा गजाई। शाबाश। ए या। ए याओ। सेवा भायान तू जलमेन लाई। जलमेन लाई। भीमा धर्मणीर मुदरेन आयो। शाबाश। सेवा भाया पुत्र केरायो। सेवा भाया पुत्र केरागो। सेवा भाया पुत्र केरागो। रामराव बापू। पुत्र केरागो। जेता भाया। पुत्र केरागो। पुत्र केरागे। हा, वो पुत्र केरान चलेगे। वो पुत्र केरागे। हा वा। अबेर कलियुगेरी पुत्र छ। अबेर भी पुत्र छ। अबेर कलियुगेर पुत्र छ। अबेरी पुत्र छ। पण ये पुत्र मा न वो पुत्र मा घणो फरक छ। घणो फरक छ। घणो फरक छ। अबेरो पुत्र। परभाती पिलदो तो सांजे लगान उतर। अबेरो पुत्र। अबेरो पुत्र। नाली मा हेट मुंडी ऊपर टांग करन सूत्र। अबेरो पुत्र। अबेरो पुत्र। पुत्र आतानी भली टांग पाड़न मूत्र। अबेरो पुत्र। पण सेवा भाया पुत्र केराय प्यारे सज्जनो। हा। आपण गोरमाटी रामात कुळेर माई जन्मेन आयो सेवा भाया। जन्मेन आयो रे। अन आपणे हा वा। आचो दिशा दकाळो छ, आपणे सेवालालेर गोरमाटी कच। अरे वा वा। सेवालालेर गोरमाटी कच। शिवशंकरेर अवतारी छ सेवा भाया। वा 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 वा। शिवशंकरेर अवतारी छ। अवतारी छ सेवा भाया। शाबाश। केन आपण हावनी। सेवा भाया। हा, गजर कररेचा। गजर कररेचा। वा, वा, वा। केताणी? हा। हनु कच। अरे वा। 33 कोट देवस्थान आपण कोई दिटेचा काई? कोनी रे। 33 कोट देवस्थान। का छा ढेर। का छा। पण दिटे कोनी। 33 कोट देव दिटे कोनती? कोनी रे। पण तम 33 कोट देवेर मूर्ति छो। हा। तमार मूर्ति हमने देखेन भाग्य मळो छ। भाग्य मळो। हवा। तम 33 कोट देवेर मूर्ति छो। तम देवेर मूर्ति छो। तम देव छो। तम देव छो। तम भगवान छो। भगवान छो। एकी दारू पीदे कोणती तम। ए, बोटी खादे कोणती हो। हा। हा। जरा हनु कस। अरे वा। सेवालाल रा गळा मेला लाए मारी। या। हाव नी। खोळा गरजो छ भायाती। गरजो। तबला। असो नंगारा रहो कोण? नंगारा बजायो। हावा। दुम, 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 दुम। केन भाटा बोलो। भाटार माई आवाज दिनो। हावा। भाटा? आवाज दिनो। आवाज दिनो नी शक्ती रे सेवा भाया। अरे वा वा। पण हाव नी। सेवा भाया। हाव। केना आयवाळो छी। केना आयवाळो छी। सेवा भाया आयवाळो छ प्यारे सज्जनो। पण बलायवाळेन गरज छ। बलायवाळेर गरज छ। आऊ केरो छ। सेवा भाया आऊ केरो छ। पण भीमा सरीक धरमणी सरीक याडी बाप प्रतो जरूर। भीमा धरमणी सरीक माता पिता याडी बाप चावच। जरा जरूर आऊ केरो छ। जरा जरूर आऊ केगो छ। ऊ आयवाळो छ। सेवा भाया आयवाळो छ। पण बलायवाळेन गरज छ। बलायवाळेर गरज छ। पण बलामाचा कन्ना? सेवा भायान बलामाचा कन्ना? मोठ बोडी डिलिव्हरी वेनी जना। ए। सेवा भायान बलामाचा कन्ना? नानकी बेटी सगाई वेनी जना। सेवा भायान बलामाचा कन्ना? घरेर भेसी दूध देनी जना। सेवा भायान बलामाचा कन्ना? छेडीर पिला छेरे लेग जा जना। सेवा भायान बलामाचा कन्ना? सोयाबीनेर रेट आयनी जना। सेवा भायान बलामाचा कन्ना? माटी पिरे ना बाई मनक्या खपकावा जना। ए, अरे टोपरेश मुंडेरा हनु छेनी। हा। सेवा भाया। शाबास। संकट आव जना वेंकटरमण हरदे लाचा। कोनी। आपण माई कना तकलीफ र जना। बलामाचा। बलायरो कोनी। कोनी रे। सेवा भाया रोमे रोमेम छ प्यारे सज्जनो। दले दलेम छ। आपणे गोरमाटी समाजे पर। शाबास। हनुमान छाया छ सेवा भाया। वा, वा, वा। जना कचा। हे का? ए जोरे राजा रे, अरे नावा। भजन भजन तो सभी करते हैं, भजन कुछ न्यारा है। अरे वाह। भजन भजन तो सभी करते हैं, भजन कुछ न्यारा है। क्या बात। जिस भजन में दर्द होता है, हाँ, वो भजन जगत गुरु सेवालाल जगदम्बा को प्यारा है। अरे वाह। प्यारे सज्जनो, हाँ, भजन कसो करेरो? शाबाश। मुंडेती अमृतेर घुटी नाकेरो। वाह, वाह, वाह। ये मुंडेती विषा न फेकेरो। हाँ। मुंडो दिनो छ आपणेन राम नाम भजन केनी भांडेन कोनी। शाबाश। हात दिनो छ आपणेन दान धर्म करेन केरी, मारे, गळो दाबेन कोनी। वाह। पग दिनो छ आपणेन यात्रा करेन केरी, खुदेन कोनी। शाबाश। कान दिनो छ आपणेन खोटो कोनी, आपणेन ज्ञान सांभळे सारू। हाव। आंकी दिने छ आपणेन भला कोनी, आचो देखे सारू। हाव। भगवंता ई मानव जन्म देवलो छ अनमोल। अरे वाह। आचो कार्य करेन चलगे तो, हाव, आपणो भी नाम रच। पावन वेजाव। चार गामेर माई आपणो नाम रच। रच, रच। आचो कार्य कीदो सेवा भाया मर्यामा के तांडे तांडेर माई गुडी भांदेच। भांदे, भांदे रे। तांडे तांडेर माई गुडी भांदे। गुडी भांदे। तांडे बिचेम भांदे। आवडी करणी कीदो 11 वर्षेर उमरेर माई सेवा भाया। केन? केन वर मंदिर भांदे। तांडेर बिचेम भांदे। Are वर पूजा दिने। किदे पाच नमुनारो पूजा दिने। पाच नमुनारो पूजा दिने सेवा भाया। वा रे वा वा। घियेरो। दूधेरो, नारळेरो, कर्पूरेरो, शिरारो, उदकाडीरो, पोळीरो। हा। अशो भोग। हा, सेवा भायान लगायच। लगाय रे। अन जागे जागे पर। हा, मंदिर बांधायचं। मंदिर बांधायचं। अरे वा, वा। पछ आपण आचो कार्य किदे। तो। आता आपणी चार गामे मंदिर बांधायचं। तमार तांडे बांधे नी बाई। के रे? तमार मंदिर तांडे बांधे नी। कत बांधे? तांडो सोडन 3 किलोमीटर दूर बांधस। तो ना। वही बंधारो हाळे जा, खेत हाळे जा के बंधारे पर बांधो कोसा पर। ठीक क्या? हा। परेशी ले जा ढुकली ठेला लकड़ी कस। हा, परेशी मेल रे, पीक हाळे जाय कस तमनो। भिया, हा। सेवा भायान पाच नमुनारो भोग लगाडे रे। आवाज रे, घे रे। हमारी भोग लगाडच। हमार भी लागच। हमारी भोग लागच। सेवा भायाची जी बडन छ। के रे? तमार। हमार चोकर नाही की देखा। हा, तमार नाळीच पूजा। कसो भोग? कल्डी बाटी, हा। बीडी, हा। तमाकूर चिट्टी, हा। कुकडी पेटे मा रात्रे पोटी, हा। आज ओटी, हा। ओर नाम काचो न पाको। ए। तमार विनती नाळी। हा। अब आयो जो काय रांड्या। अरे सारी। कन्नाई मत आके आड़ो कीर काढस तमारो। हारो काई कीर काढे रे? हा। दी तीन गामे भांदस केन मन भरोसो छ। ये री। भिया। हा रे। चंद्र महाराज। हा। येरो सांभळाच मत आपण। हा, मटक्यारो न सांभळो तो कुटा खावचो तो। बाई मटक्यारो न सांभळो तो बार खावा। प्यारे सज्जनो, हा। पार्लिमेंटेम सेवा भायार फोटो छ। फोटो छ। विधानसौधा माई। फोटो छ। कोर्टे माई। फोटो छ। कॉलेजेर माई। फोटो छ। तांडेरे माई। फोटो छ। अरे गेटेर ऊपर। अंदुरा फोटो छ। चामनाळेर गेटे पर भी छ। छ। नागनेत्री गेटे पर भी छ। फोटो छ। सेवा भायार फोटो छ। आज करणे की दोके। मारन हमार चंद्रकांत पवार भी सात आठ गामे लगाडस, गॅरंटी दूचू तो। तमार भी लागत। लागत। पण तांडेम लागे नी। हा। गामेम लागे बाथरूमे पर। ए। तमारो फोटो वोत लागत। हम आचो कार्य कररे छा। हा वा। भगवानेर सेवा मग्न छा। सार राते मालम वे जास काई कार्य कररे छो तो। सार राते झोप मालम वे जास तमारो। कसे लाईट लगाडा कसे होबोच? मदन स्टुडिओ। तम कडी कस करू तू? हा। मोती वाले ना जला मेरा लाए मरी आए। ए यातारो प्रार्थना किदे। किदे ते या। जगद्गुरु सेवा भायारो वंदन किदे। हा, या घडे नाचे लागतो रे दा। हा बा। हा। पचा। हो। या। ये या। छो शास्त्र, चार वेद, 18 पुराण। शाबास। पोथी पंच 52, 32 राग। अरे वा। 64 कला 14 विद्यारो मालक छे रे। अरे वा। गणनायका। ये नाम छ गणपती। ये नाम छ गणपती। अरे वा, वा, वा। या। ऋषी मुनी जप करगे। साधू संत ओरो नाम भजन चलेगे। चलेगे रे। आणि कती गावण्या गावण्या बी। हा, ओरो नाम भजरे। ओरो नाम भजच, विघ्न टळच। शाबास। शुंडेवाळा। हावा। तार भजनेती विघ्न टळच, तार नामेती हमारो संकट भासच। मार्ग मळच रे। मार्ग मळच केतानी तारो नाम। अरे गणपती। तारो नाम बी गजर करेरो 2 मिनिट। शाबास। आणि महाराज येऊन देरो। हा। तेरा हनु कच। काय को? या। हाव नी। ए, ए, रे, गणपती, गणपती। छा। पण हनु कछ। हा। लगन बिना जागे रे कोई कहा रे कबीरा। अरे वा। लगन बिना जागे रे कोई कहा रे कबीरा। शाबाश। भजन बिना मुक्ति न हुई। वा, वा, वा। अरे सेजनो, हा नी। भजनेर बिना मुक्ति मळेनी। छेनी। भजने घणो मोट ताकत छ। अरे वा। भजनेती काळ कंटक भासच। वा, वा, वा। भजनेती आपणेन मोक्ष मळच। मळच। भजनेती आपणे हा, वा। कोटी मार्ग मळच, कोटी पाप परिहार वच। अरे वा। साधु संत केन चले गे। चले गे। एक घडी भजन कर। कोटी पाप परिहार वे जावा। कोटी पाप परिहार वे जाच। वा। जना। हाव नी। वोन कच। शाबाश। भिया। एक। बोले वाळेरोच कोनी। सांभळे वाळेर बी। सांभळे वाळेर बी संकट दूर वच। हा, सांभळे वाळेरच कोनी। सांभळे वाळेरच कोनी। गोटी खाने सोदा वाळेर बी काळ कंटक दूर वच। सुदे जन जान केनो, उठ बेटा, भजन चाल रो, उठ। ते सर। हा। भिया। अरे वा। हनु कच। हाव नी। तो हाक मारू बंजारी हमारी न मर्जी थारी। साहेब, तार नाम का? कतरा वेरोची? 500। मेघा नायक, डोंगरू नायक? हा? तांडोस केची, तार नाम केस नी? सोमलू नायक। सोमलू नायक? मेघा नायक तांडा। 501 रुपया सप्रेम भेट देना वच। महामरिया माई ज्योत लगी री, तार संसारेमा ज्योत जगाय। ज्ञान बुद्धि प्राप्त करिय, सेवा भाया केन वंदन छ। धन्यवाद, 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 धन्यवाद।